महिमा स्वामी शून्य पीठरु ब्रह्मांड तुम्हारी बाणी महिमा स्वामी। तो गाइज बर्तमान आम बाहर जाऊँ आम सहित आज जाऊँ आउ जड़े नुआ भाई चलते देखिए कौन हो। तो गाइस देखो लिखाई जोरंदा ये 15 किलोमीटर बर्तमान आम लेफ्ट को जीवा। तो गाइज आपण को जोरंदा गला बेलू बाटे पड़ो आकाशवाणी केन्द्र जोरंदा देखो लिखाई आकाशवाणी केन्द्र जोरंदा आउ एठू आमर रेडियो प्रसारण हुए। तो देखु ये देखु गोटे बड़ आंटीनाटे रेडियो प्रसारण हुए। आपन जदि एबे तो बंद अच्छी मुझे भितर को जाकि देखे पारिनी आपन जदि जोरंदा आसुचंदी ताले देखिए ऑल इंडिया रेडियो जोरंदा। गाइज बर्तमान टाइम हो गलानी 8:30 आउ एठू आहर रहिलानी मंदिर 10 किलोमीटर। तो मु डायरेक्ट आपन को मंदिर में मिलूँ। तो गाइज बर्तमान आम आसिक मुख्य मंदिर आगे पहुँच जाऊँ। तो मोजी मन पछे नष्ट पड़ी था जगत उद्धार हो यह लिखिं महिमा धर्मर प्रवर्तक सन्त कवि भीम गदी जहाँकि जातिसंघर मुख्य कार्यालय लिखा जाइए। तो यही धर्मवाही मंदिर विश्वविख्यात अर्थ होची धर्मवाही मंदिर पृथ्वी अन्य कौन स्थान में ना। तो आसतु बुलीजा ता भीतर को देखा ता भीतर कौन कौन छोट छोट मठ अच्छी देखा ता भीतर कौन कौन अच्छी। तो गाइज आपण मुख्य गेट भितर पसाइला पर आपण को लिखा है देखु गादी मंदिर नीति मंदिर और शून्य मंदिर को रास्ता। तो आपण ए जो रास्ता रे ए बाटे गले आपण को शून्य मंदिर मिल। तो चलतु देखा। तो गाइज ये गुड़िक देखु सबू सन्थ मानकर आश्रम भितर केते गुड़े आश्रम भी आपड़ देखा पाइबे। देखु सेठी गोटे सन्थ अच्छा देखु गाइज ये केते गुड़े सन्थ जाउछंदी मंदिर भितर को। ये देखो एपटे केते गुड़े आश्रम। तो गाइज देखु ये कागज घर आउ सुंदर लगुच पूरा कारुकार्य सुंदर है पूरा। गाइज बर्तमान आम आसिक पहुँच जाए नीति मंदिर आगे। तो ये देखो लिखाई मंदिर प्रांगण में कैमेरा मोबाइल फोन व्यवहार करते ना।
ଆଉ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଟୋଟାଲି କ୍ୟାମେରା ଆଲାଉ ନାହିଁ। ତ ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଛି। ତ ଗାଇସ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆସିକି ଉତ୍ତର ସିଂହଦ୍ୱାର ଆଗରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛେ। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ନୀତି ମନ୍ଦିର ଭିତରର ମୁଁ କ୍ୟାମେରା ଟୋଟାଲି ଆଲାଉ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ତଥାପି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ 2-3ଟା ସର୍ଟସ୍ ନେଇଯାଇଛି। ଆପଣଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ। ଅଜନି ସମ୍ଭୂତ ଅଲେଖ ରୂପରେଖ ନାହିଁ ତୁମ୍ଭେ ନିରେଖ ତୁମ୍ଭେ লীলাময় ତୁମ୍ଭେ କୈଳାସ ଈଶ୍ୱର ମହିମା ସ୍ୱାମୀ ଅଲେଖ ଧାମୀ ଶୂନ୍ୟ କମଳେ କୁଣ୍ଡଳେ ଜଳାଅ ଧ୍ୱନି ମହିମା ସ୍ୱାମୀ। ଏହି ମନ୍ଦିର ପ୍ରାୟ 200 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଥିଲା, ଯେଉଁଠାରେ କି 1400 ମସିହାରେ ପୁଣ୍ୟାତ୍ମା ସନ୍ଥ କବି ଭୀମ ଭୋଇ ସମାଧି ନେଇଥିଲେ। ସେହି ପୁଣ୍ୟାତ୍ମାଙ୍କର ମହିମା ଧର୍ମର ବାଣୀ ଆଜି ବିଶ୍ୱବିଖ୍ୟାତ ହୋଇଛି, ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତୀୟ ସଂସ୍କୃତି ଭାବେ ପରିଚିତ। ଏହି ଧର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ଥିବା ସନ୍ଥମାନେ ଭଗବାନ ଅଦୃଶ୍ୟ ଦିବାକର ଓ ଭଗବାନଙ୍କ ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ରୂପରେ ପୂଜା କରନ୍ତି। ଏଠାରେ ମାଘ ମେଳା ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧି ଲାଭ କରିଛି ଏବଂ ଏହି ମହିମା ଗାଦି ଭିତରେ ଆପଣ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ଛୋଟ ଛୋଟ ମନ୍ଦିର ଦେଖିପାରିବେ, ଯାହାକି ହେଉଛି ଶୂନ୍ୟ ମନ୍ଦିର, ଧ୍ୱନି ମନ୍ଦିର ଏବଂ ଗାଦି ମନ୍ଦିର। ତ ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଠି ଥିବା କିଛି ସନ୍ଥମାନଙ୍କ ଠାରୁ ପଚାରି ବୁଝିବା ଏ ମନ୍ଦିର ସମ୍ପର୍କରେ ସେ କ'ଣ କହିବେ। ତ ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କ ପାଖକୁ। ତ ଗାଇସ୍ ଆମର ଏଠି ଜଣେ ଭାଇ ଦେଖାଗଲେ, ସବସ୍କ୍ରାଇବର ଭାଇ ଗୁଡୁ ଭାଇ, ଯାହାଙ୍କ ଗାଁ ହେଉଛି ଜୋରନ୍ଦା। ହାଏ କରିଦିଅ ଟିକେ। ତ ଗାଇସ୍ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଭଣ୍ଡାର ଘର ଭିତରେ ଆମେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛେ। ଆଉ ପୂର୍ବ କାଳର ଚାଲିଚଳନ ପୁରା ଚାଲିଛି, ପୁରା ପୁରୁଣା ଚାଲିଚଳନ ଅନୁସାରେ ରୋଷେଇବାସ ଚାଲିଛି। ଦେଖନ୍ତୁ ବାହୁଙ୍ଗରେ ନେଉଛନ୍ତି। ଏଇଟା ହେଉଛି ଜୋରନ୍ଦା ମହିମା ଗାଦିର ଭଣ୍ଡାର ଘର। ତ ଗାଇସ୍ ମନ୍ଦିରର ଯିଏ ମୁଖ୍ୟ ବାବା ଯିଏ, ତାଙ୍କ ପାଖକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା। ଆଉ ମୁଁ ତ କାହାକୁ ଏଠି ଜାଣିନି, ତ ମଉସା ଆମକୁ ବର୍ତ୍ତମାନ ହେଲ୍ପ କରୁଛନ୍ତି। ଏଇ ମଉସା ଜଣକ, ତ ସିଏ ଆମକୁ ନେଇଯାଉଛନ୍ତି ବାବାଙ୍କ ପାଖକୁ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା, ବାବା କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଦେଖିବା। କିନ୍ତୁ ମହିମା ସ୍ୱାମୀଙ୍କର ଖେଳଲୀଳା ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରାଣୀ ଜୀବଜଗତ ଜୀବନ୍ୟାସ ପାଇବା, ଘଟାନ୍ତର ହେଇ ଘଟ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା, ପ୍ରକୃତିର ନିୟମକୁ ବି ପରିବର୍ତ୍ତନ କଲା ଭଳିଆ ଅଲୌକିକ ଶକ୍ତି। ବର୍ଷା ହବା, ବର୍ଷା ହେଉଥିଲେ ବନ୍ଦ କରେଇଦେବା, ବର୍ଷା ନହେବା ସମୟରେ ବର୍ଷା କରେଇଦେବା, ନଦୀର ସ୍ରୋତକୁ ଉଜାଣି ବୁହାଇବା, ଏମିତି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଲୌକିକ ଶକ୍ତି ମହିମା ପ୍ରଭୁଙ୍କର ପରିଲକ୍ଷିତ ହେଉଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯାଉଛେ ଗାଦି ମନ୍ଦିର ଭିତରକୁ। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭୁଥିବ ଘଣ୍ଟର ସାଉଣ୍ଡ ଶୁଭୁଥିବ। ତ ଏଠି ଗୋଟେ ବଡ଼ ଘଣ୍ଟଟା ଅଛି, ତ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା।
गाइज आपण एठी पूरा देखिए पूरा एठी पुरातन संस्कृति सभ्यता टाइप सब घर देखु चाल घर काठर चुली रोषे कर बकल धारण कर भल सुंदर परिवेश आपण निहाती निश्चय जोरंदा आसतु। ये पृथ्वीर वायुमंडल जो दूषित हो जाऊँगी ताको शुद्ध करने ये जो घृत गाईर घी सेटा एवं ताप्रति निया जो नियाटा कि आमर काठ द्वारा घर्षण कर सीटा बाहर से अग्नि को संजोग कर घी गोटे बत्ती देकर ये जो तुलारे गोटे बत्ती तैयारी से प्रकार कर बत्तीटा लग जाए जोटा कि वायुमंडल शुद्ध हम। आपन तो एଠିକାର ଚାଲିଚଳନ विषय जानले तो बर्तमान चलतु बाहरिया खरा होगलानी। आसिक आम घरे पहुँच जाए आउ वीडियो भल लगे लाइक करेंगे शेयर करेंगे कमेंट करेंगे आउ सब्सक्राइब करेंगे बेल आइकन को ऑल रखिए जहाँफल मु वीडियो अपलोड कला फास्ट नोटिफिकेशन मिल तो देखा पुणी नेक्स्ट ब्लॉग रे। रहुची जय जगन्नाथ बाय बाय।